पंहिंजे साज या तव्हांजे नंगनि गले जी हिफ़ाज़त कंदा। गलत बयानी में कम न वठो कासिम। काके के साथ ऐं सिधी ॻाल्हि ॿुधाए। सिधी ॻाल्हि? हा काका, तव्हांजे लाइ भलो इन में आहे त चुपचाप सां पंहिंजा टिपण खणी हिते हलिया वञो। इन में तव्हांजे लाइ भलाई आहे। छा? वाह कासिम, पर मस्जिद में त ईअं तय कोन थियो। हाँ मौलवी साहब, उते त ईअं तय कोन थियो। मस्जिद में इहो बराबरि तय कोन थियो कासिम, पर मस्जिद खां ॿाहिरि इहो ई तय थियो जेको असीं ॿुधायूं था। काका न असीं पंजाब जा सिख थींदासीं, न हिंदुस्तान जा हिंदू। मज़हब जे नाले ते बेगुनाहनि जो रतु वहायूं। बाक़ी पंहिंजे मुअल मुसलमान भाइरनि लाइ रतु असांजो बि कुरे थो, पर असीं ईअं कोन कंदासीं। छो त ही अमन जी धरती आहे, अमन जी। इन खां अॻु में जो ॻाल्हि हथों में निकिरी वञे, चुपचाप सां हितां हलिया वञो। तव्हांजो को ॿार बि कोन कंदो। बाक़ी जेकॾहिं तव्हां पंहिंजो दिलि कयो ज़मीनूं जाइदाद खपायो न, असांखे तव्हांखे हुनजो पूरो मुआवज़ो मिलंदो। जे न त पोइ अवां जो असां वटि अमानतूं आहिनि। जॾहिं तव्हांजी दिलि चवे अची खपाए वञो। चइबो त मुंहिंजी गैर मौजूदगी जो नाजाइज़ फ़ाइदो वठंदे तव्हां पंहिंजी ॻाल्हि समूरे ॻोठ वारनि खां मञाए वठी। पर ईअं कॾहिं बि न थींदो जीअं तव्हां चाहियो था। तव्हां हिन देश जे असुल वारसनि खे हितां बेदख़ल नथा करे सघो, छो त इहो सरासर ग़लति आहे। ग़लति तॾहिं बि न हुई कासिम जॾहिं खून जो बदिलो खून सां वरितो वञे हा, या उहो कुझु कयो वञे हा जेको हुते असांजे मुस्लमाननि भाइरनि सां थी रहियो आहे। कासिम, उन बावजूद बि असां हिफ़ाज़त जी ॻाल्हि था कयूं।